का करत तनी जी घरवा में इहाँ के तो बुझाइबे ना करला। चिल्ला चिल्ला आदमी मर जाई लेकिन ना सुनाला। का चिल्ला तरू। हम अपन कुर्ता ढूंढतानी कहाँ रखले बड़ू हो कुर्ता बा। जी आपे ना कहमी कि धो के डाल दो तो फैला दिल बनी छत पे। हाँ ये दादा ये बार जाए के रहला कुछ काम से आ तू धो देलू। ए जी रोज तक कामे धंधा ना करतनी ये बार कहीं नहीं खिरौआ के जाए के घरे रही। काहे? ठीक ना मैदान करे बैठल बनी। अरे दादा गिराइबू का हमारा के मैदान करे। आपे के डांटब आपे के मारब आपे के गरियाई ठीक ना। अरे आपे के हाँ गिराइबो कर। हाँ हर दिन हमसे अरे तरे गरियावा आ त्योहार आवेला त ए जी गोड़ लगातानी ठीक बाटे। अरे वो कैसन बात करेनी जी कबो कबो लइकवन लेखा बात करेनी यही से हमर मुंह से अनाप शनाप निकल जाला। तोहरा ठीक ना? चलते लइका बने के पड़ेला हमके। सब बात छोड़ी एगो बात कहे कराला कहीं। का कहे के बाटे है दुआरी पर कीड़ा मकोड़ा ले आके डरवाओ तोड़ू हमरा के। बाक जी रउआ अजीबे गजीब कबो कबो बात करी ना। एबरा काम धंधा पर रउआ के नइखे जाए के आ एबरा मुर्गा लिया दई हमरा के मन करता। काम कमावा काहे करो को तोड़ू। फिर बउआ के लार चुई त मत कहब कि लड़चुआ काहे बना देले बड़ू ओकरा के। अच्छा कुछ और मूड बनल बा ना। औरी ना त का। ठीक बा तब काम पर ना जाए फिर धर्म कर कैसे चली। माने रोज काम पे जातनी एक दिन ना जाए तो रउआ कुछ और आ जाई। देखी काम धंधा तो रोज के बा लेकिन मेहरारू के हफ्ता में एक दिन टाइम निकाल के देवे के चाही ठीक ना। अच्छा मुर्गा खाए के मन कर ले आज प्यार करे के मन करे है ना। तो जी रउए बानी त रउए पर ना हम अपना शान दिखाई बचा है रउआ से कुछ कह। ठीक बा हम ले आ देतनी ठीक बा। लेकिन ना जाइम ना काम पे एबरा हमरा टाइम चाही। तू कह तरू तो ना जाए ठीक बा लेकिन हमके काली चरण बुलौले रहलन ए बार उ 12 तारीख नतिया के बेटा काहे रउआ के बोलावेला जी जब देखा त मन ओकर काम धंधा नहीं खे। आ काहे कल चरना के गरियाव तड़ू वो काहे हमर ना दोस्त करिए ह। दोस्त हवे बिना काम धाम के खाली एनी सोनी मकनाए के बा संग संग हमारी मर्दों के बिगाड़ देता ना। ठीक बा कुर्ता केने बा छता पसर लूगा। हां जाई ठीक बा 1 कतनी किलो लेके आई? 1 किलो। ठीक बा जाई लेके चलो करजी पत्री गोड़ा डालवा ले। ठीक कुछौ कहब ना अपना मरद के डांट बोल दे लेकिन एकदम हंसिए के भुलवा दिया जाए दे भगवान गंगा नहा के अपना मरद के पहले बानी सतगढ़ दुश्मनो ऐसा मरद सबके मिलस। अब जा तनी लहसुन प्याज का कुल तैयारी कर ली मसाला वसाला पीस ली यहाँ के जल्दी से लेके आ जाए। का करी हमारा तो कुछ समझे में नहीं खे आवत केहू के बोला दे कि का करी जब ना तब कहते कि हमार बुखार नियर भई रहता तो हमार हई नहीं के करे के मन करत हौ नहीं के करे के मन करत आ हम करत तो हमारा के कर ही नहीं खे दे कहते अब हमारी रहते रौरा काम कर समझे में नहीं खे आवत का कही काज ने गोड़ा कहाँ गई हवे अब तो काम पर चल गई बाटे बेरो खत्म हो गई न तो कल रहती कि आज काम पर न जा देखा अपन। अरे माई हैले रे ल का हो मुर्गा ह मुर्गा हो मौगी मंगौला सी ह कि 1 किलो मुर्गा ले आई ए बार मन कइले बा खाए के। अरे काम पर ना गइल ह माई हमर पेट दुखात रहला वही से ना। अच्छा हाँ तो मन ठीक नहीं तक हम तो कहीं कि चल बड़ा कहनी है कि तोर मौगी हमेशा मन हुसा रहती है मने नहीं के दिक्कत बा ज्यादा। अरे माई हमारा से कुछ कहत नहीं की आ कल बर्तन माजे जाता नहीं तो कहत रही कि रहे दी बर्तन काहे खातिर और माजब हम माजत न बानी तो नहीं के सपर तब हम बोलाई नहीं बुलावे के नहीं खे अब पेट में तनी दर्द होई तो उहे दवाई लिया देते नहीं का दिक्कत बा। दवाइयो अब के जैसन तैसन ना न खिया देब। अरे हम का कही ओकर मन ठीक नहीं है तो कही तो तब हम का समझ ए माई हमरा के कुछ बुझात नहीं कि अब तू ऊ कुल के बारे में तू न जानबी तो हम ही जान आखिर बताइहन तबे न मान तनी के ऐसा में सब होखेला खाली वहाँ ही लागेला अब मन करो नहीं खे न बुझात बतावे के चाही न कि का दिक्कत बा का नहीं खे दिक्कत। मुर्गा में हम लिया देले रहती ज्यादा तार पेट दुखाते तो जा आराम कर ले जाते तो ठीक बा बुचियो के बोलाइन तो बुचियो के पाहुन अभी हालाहे विदेश से आइल बड़न कैसे मोकरा के बोला ले। अब सोचत तनी कि होखे कि घरी बोलाई में आई तो 2-4 दिन अपन लड़की रही करी धरी मान ला कि दामाद अब हालाहे विदेश से आइल बड़न तो भाई का हम कहीं कुछ समझे में नहीं खे आवत जाई हो तो मुर्गा बनावत न स अब कहबी कल की सही तनी शिव चर्चा में मुर्गा वो छू दी हनी छोड़ा ज्यादा वो बेरा से देखम नहा धो के निकल जीब का करब आरती की बेरा पहुँच जाए। जल्दी जल्दी पियजिए काट देना तो यहाँ के अबे करब। मम्मियों जी पता ना कहाँ चल गई नी हमी
अतना ना उल्टी लेखा मन भइल रहता, होलियात रहता, मनवे फीका फीका भइल रहता। कहाँ बड़ू खाए हो पिए के मनवो नहीं खेना करत। सलोचना का अरे। जी? हेलो 1 किलो मुर्गा मिला, बड़ा महंगा मुर्गा बा हो, बुझाते नहीं के। क रुपया किलो बाजी? 220 रुपया चनारमा के दुकान से लेनी है। ये तो हमेशा लूटबे करे ना स, कही ना कि ओकरी दुकानी ना जानी। अरे का करबू, 2 पैसा आदमी ले आला तो ध के न बेची। अच्छा वो सब छोड़ी जाए दी, कोई 2-4 रुपया लूट के राजा ना हो जाए, ठीक बना। अच्छा ये बताओ माई तहरा पर काहे के सियल बिया? हम का कहनी है जी? तू काहे ना कुछ हो तो माई के बताओ तड़ू। अब कोई ना का छोटी छोटी बात मम्मी जी से बताएंगे। माई को कहती है कि खाली गुमसुम रहती या कुछ बताओते नहीं कि का दिक्कत बा का नहीं के दिक्कत हैं। ए जी अब जितना एगो मेहरारू अपना मर्द से हर बात बता ले ना, अब सास ससुर से माई बाप से ना बता पाई, ठीक बा? कुछ दिक्कत बा हमरा से कह, माई से हम कह देता नहीं। दिक्कत कुछ नहीं खे, तनी तनी तो दर्द होते रहता है और कुछ खाते तो इतना ना महके लागता कि पचते नहीं खे, खाने में उल्टी हो जाए। चेक करवा दी चलबू। रह दिया मम्मी जी से बतिया लेबे, खाली रउआ के तो कुछ समझिए में ना आवेला, खाली हमरा लड़े आवेला। हमरा नहीं के समझ में आवता। आ लइका हो जी तो खाली लइका वाला बनब, तब तो कैसे मर्दा कहे ना सा। अरे भाई तब पूरा दर्द सहिया से मेहरारू कुल करिया से मेहरारू मरद चढ़ बढ़ के बोलिया सा, जा ना हमारे लेकिन के छोड़ दो ना, घर चल जा, लइका वाला होखे लगे। अच्छा उ जोश में होश गवा देनी, अब कह देनी तब बुरा मान जालू। आ चलिए ठीक बाटे, बना के लेके आवत नहीं जाए तेरी मम्मी जी के भेजब घरे। ठीक बा भेज देनी। जाए दे भगवान, वैसन सास ससुर पहले बानी, वैसन मर्द पहले बानी कि कुछ एक बोली पे हाजिर रहे ना जा, कहला से पहले जान जाना जा। उहों के काजे नहीं कहाँ चल गई, अब का करी हमरा बुझाते नहीं कि कौन की मम्मी जी मसाला पीस दी पियाजी काट दी, इतना ना महके लागत हवे। चलो कोनो बात नहीं के, चल के छमक दे तनी धो दे, पहले मुर्गा निकाल ले देखी का का देले बाटे। यहाँ कैसे तो इसे उठा के लिया देनी ना, मनवे हमें भीरू के जाला। मम्मी जी चलो तनी के धो ले तनी, इहो के कहीं कहाँ चल गई कौन ये कि धो दी तो कहत नहीं कि हमरा कुल ना समझ में आवेला, मन लगा कि अब तब उल्टी हो जी। ओ हट हट पानी चलाई हट दो, हम कह देतनी हमन काहे बैठल बड़ू, ओने ना बैठल जाला। रहे दिन मम्मी जी दिन अरे वैसे ना बैठल जाला तो कहाँ करी, जब बैठे भर जगह हवा बताई तो। चलो चलो ए तू करा, छोड़ दी रहे दी बैठी, बैठा बैठ के धोबा। इहे बात बता हमारा ले कहेला। आ मम्मी जी का रउओ के कतना कही, रउओ तो माने काम मुर्गे मछली बनावे के बाटे मन करता तो हम ना लिएती ना, तू करती हम पानी ना चला के देती। जल्दी धो, 20 घंटा मुर्गा ना तू में रखल जाला तो लिया के बबुआ देला से छू देनी। हम जाए करे वो बुढ़िया के घरे शिव चर्चा रहे के करा करे शिव चर्चा रहे जी। अरे हो बुढ़िया के घरवा हो का उनका घरे जाए जब हुन ठुन हमेशा कैले करत अड़ी त आ जा त बूढ़ पुरानी बाड़ी आज बाड़ी काल ना रहियन हम ही बानी आज ना मम्मी जी पेटवा में एकदम दर्द होला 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 जले 6 महीना के ना हो जाए ना तब तक ले वैसा ही होत रहेला, ठीक ना। दुखाएला त माई कहती है कि बुचिया के भेज देई, कनिया रुक मम्मी जी से पूछ लेता। अब तब बुचियो के हम अपने बोलैती तब तो जानते बाड़ू कि पाहुन लगले हनी है विदेश से, तब अब यही लेना हम कुछ ना कहनी हां। अब निकाल के झप देने धो हटावा 20 घंटा पानी में ना तू कल जाला। हम ओतना- तो बना दी ओतना महंगा मुर्गा देता ना सजी, कहत ना कि बताई है छिला वाला का महंगा बा। मैं कतना लूट के कहां रखिया सुनतिया का हम तो पहले जननी के बबुआ काम पर चल गइल बाटे, वहां के काम पे जात रही तो हम मना कर देनी कनिया बेरा मत जाई। अच्छा कोहता पेट में दर्द बा नौहा हमारा पेटा में दर्द बा उ कहत रहे। आही हो दादा घुमावना लेवेला ना तो इहे सब होखेला। अभी पहिल पहिल के बाद नइखे बुझात, रोवे लगनी है घर में बैठ के कहत नहीं कि तोरा का हो गइल, हम कनी चुप रही हो तनी दुखात बतत रहेला दिक्कत बा मम्मी जी से कह तनी में दर्द होता ना मेरे रोन लेखा बैठ के हमरा भी रोए लागत नहीं। अब छोड़ा ई कुल हमार से का कहतरू मुंह देखा माछी वही में बिया का हो चली रहो बैठी मम्मी जी हम बना के ना लेके दा कुछ करे के बता हम प्याज काटी घरवा में बा काट देई तो। ऐसे मत बैठल कर, केहू ना बात होता तो बताब तो नहीं खो।
यही जे सास बाड़ी सब कि पतोह के कुछ नहीं खींच समझता इतना ना छोटा छोटा बोल करतड़ी से लड़ाई झगड़ा करतड़ी से, लेकिन हमार सास महतारी लेखा मिलल बाड़ी इतना ना जान मान। जाए दे भगवान हमनी सास पतोह में असही प्यार दुलार बनल रहे, कोई के नजर ना लगे। चल तनी धो के जल्दी से बना के आ भूज के आ मम्मी जी के ले जाके दे देता।